जमाल मता तुझे इंतजार में ही वक्त मटजी न वने। मुखे पांजे खुदा है पांजे मोहब्बत लालिया दे भरोसो है। ये वट लालम बैठो मां पूरी कोशिश कंदम तोखे जल्द हासिल करणी। मूं तोखे पंहिंजी ज़िंदगी जो मालिक बनाए सही कदम खयो। अदा आलिम हथ तो बनाए अदी ते कुछ रहमत कर। वक्त अची वियो आहे जो हाणे मां तुंहिंजी शादी करायां। जी अब्बा जीअं तव्हांजी मर्ज़ी। बहादुर जी जंग दुनिया जी दंगा। मैं को तू गैरत वारो आई मैं को तुझो पियो मां लाली जे करे बर्दाश्त कई बीठो आ। जो तू मुझे पिए के लफ्ज गालाई है ना मां इस जुबान कट जो कुत्ता जे करा चलिया बर्दाश्त कर। कमदार तू कम तो मथे कर गऊं लालू के लेटण मुझो ही कमाए। अखिन जियो लारा माशाला ही वडा वडा वारा माशाला। सूह जो समुंडवा चोदीह जो चंडवा सोना सदा हार माशाला। अखिन जियो लारा माशाला ही वडा वडा वारा माशाला। अच्छा साको बाप है बोलो मुझे प्यारा बाबा सही लालू ने वापस खान जी रक्त जो कसम आ। बच्चो बच्चो जिखाई दवाई बच्चो बच्चो। लालू के लटान तुझे बस की गाल ना है। शायद तो सिकंदर जी जिद ॾिठी न आहे। हाणे ॾिस त मां लालू जो छा हशर कयां थो। केर आयो हाथ जो बलकल मौत आया मौत। अरे यारो कैसी दे भेजे लालू माफ कर लालू लालू माफ कर। सारी जिंदगी शैतानी सां ॿियो कमु कई अच्छी ॾारी थी हाणे तोखे मां छा चवां। असां तोखे मौत ॾियण आया आहियूं मौत। चरियो कंदी साई अॼु खोले पंहिंजा वार मां। चरियो कंदी साई अॼु खोले पंहिंजा वार मां। झट न मुखां परे थींदे हर हर मुनी जानी ईंदे। अरे यारो ॾिठई कमदार जो कमाल न रहियो लालू त न रहियो जमाल। एड़ो अजायो माल धमाल तो सब हालिया। वाकई मनियो माए अॼु खां पोइ तूं मुंहिंजो उस्ताद मां तुंहिंजो प्यारो शागिर्द आहियां। जेकॾहिं ॿीहर जमाल सां ठुमाए न बिबा वारी बंदूक हण थो माई त भला बि बची हुआ। अरे तू एक मामूली पोलियो वारो नांगन जे बेरड़न में हथ तो आणे। लालू मूंखे माफ़ कर। अदा लाला न ये मुझे बाबा जो कातर आहे तू खेरे तू मां तो इनके मारिया। खबरदार जानन हथार फिटी कर मरण लाइ तैयार थी। तव्हां मूंखे मारे पोइ ज़िंदा वेंदो। ओ जहिड़ा असां जिद भाड़िया मूंखे छा मारींदा। बाक़ी हिन गोठ में तब्दीली अची वई आहे। हाँ यारू थोरो होशियार रहिजाइ मता लालू तोखे धक न हणी वञे। थोड़ी गलती मूंखां बि थी वई क़ुरान ते बस माफ़ कर बाबा बाबो आई। सबार पाजा पेरे तुझो मौत तुझे अखिन आॾो बीठो आ।
सोनारे जी टुक टुक लोहार जो धकीक। लाला सिकंदर खान वीडियो स्टूडियो शिकारपुर।